जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, देख सकथो अभी मैं ह बारी आ हूँ, जस्ट पीछे में बाड़ी हे। अउ का का लेके आ हूँ तेला देख सकथो। हे, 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 हे। चमक जही या तो गिर भी वाला। चल, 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 धर भैया। तो संगवारी हो, लगभग 4:30 बज गए। 4:45 हो गए, तो अभी स्टार्ट करत हन हमर वीडियो ला। काय एती तेती में सब बिजी रहे, झोला ल मैं धरूं भूरी, लकड़ी इतना सारा। दे, ओला दे। काय की, चल। हा, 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 ये दे चालू होवत हे आंधी तूफान। दादा। हवा चालू होवत संगवारी हो। उड़ा जही तइसे लगत भूरी ह। ये रे, उड़ाहूँ त ते हवस त, नहीं? मैं हवत का कर डरहूँ, उड़ाबे त ते, हाँ। हैं? छोड़ देबे, कुछ मत करबे। भाटा म जाके लपटाबे सीधा। एक काम करो, का? मैं कैमरा धरे हूँ, रोकत हूँ यार। ये संग, मैं का कहत हूँ भूरी, ये है ना, भाटा में इतना जी जान से मेहनत करत हन, अउ हाँसी लायक कुछ नहीं लगत। आने वाला समय मोर पूरा, चल ना रेंगत रेंगत, भाटा पेर खतम हो जाही तइसे लगत हे। हमर भैया भाभी मन ह पूना ले आराम करे ला हे। सुबह बिचारा मन ह नींदे ला आए रहिस हे, अउ अभी अउ नींदत ओमन डोकरी डोकरा। हव, कि हमन ना कहीं कसर नहीं छोड़त हन का, दवाई जेन बतावत तेन दवाई लावत हन, दवाई डालत हन। अउ भाटा ह फरे त कोई तगड़ा नहीं हो सकही। फर बने हे, अभी ये दे टोरे हन, तेकर बाद में देख सकथो फर अभी बढ़िया हे। काबर कि शनिवार के अच्छा खासा निकल गे रहिस, 20, 30, 35 किलो भाटा बेचे हन शनिवार के, हाँ। सफेद अउ गुलाबी मिला के। 30 किलो ले तो ऊपर रहिस। अउ कम से कम 15 किलो निकलतिस, हमन तोड़े नहीं रहिस, ज्यादा हो जाही। नहीं हन, ज्यादा हो जाही कि चल, अगवान, अगवान। बने करे नी टोरेन ते, काबर कि हाँ। हवा तूफान के ज्यादा डर रहिथे। बाजार में आप मन यकीन नहीं करहू, सफेद भाटा अउ गुलाबी भाटा ह 10 रुपया किलो में नहीं बिकिस हे। यहाँ तक बस टूटे हे। हैं? यहाँ तक बस टूटे हे। इती टूटे हे? हाँ। इती टूटे का, जिती झंडा लगे तेती। जतका ये गुलाबी भाटा हे ना, गुलाबी भाटा हे ना, बड़े बड़े पेड़। इती बर बचे हे कहात। यही कर रखो लकड़ी। ए, सिद्धू पटेल मस्ती मत कर। सही बात हे, भूरी किहिस ना, इती बर बचे कहिके। अउ ये ह हो गए हे तोड़े के लिए, कल तोड़ेंगे। बहुत हे वहाँ सामने में तक देख। कती? ओ दे, ओरमे, ओरमे, ये दे, तीन ठक ओरमे, ईच जगह, ईच जगह, हाँ, वो नीचे डारम देख। वाह, ये पसंद हे मोला, इसने मेहनत। ओती देख ओला। हाँ ना, ठीक हे ना, पगली देखा तो मैं। ओ हो हो हो, जय भगवान। पापड़ लेखा। नहीं, अच्छा हे। अउ एक बात अउ, एक बात अउ, ये दे पीला पत्ता ले एक ठो तोड़त हूँ, ताने एक चीज अउ देखात हूँ आप मन ला। ये दे करके बड़े जखो भाटा हे। कलर भी हे भूरी भाटा में। छेदा नहीं दिखत, मेन बात, नहीं तो इसे देखते ना, छेदा ये दिखे ल धर लेती। कुछ कम होए हे कड़हा ह, अउ होही भाई। दवाई डालते नहीं, दवाई डालते रहूँ। ये दे घुमा के देख डरे हूँ, पलटा के देख डरे हूँ। अच्छा हे। होती। छिकासी चलत हो डाहन। छिंकत हे? छिंकहीच। ये दे भूसड़ी, ये घुनघुट्टी हे गा थोड़ा बहुत। चल। ठीक हे। डालहूँ ना घुनघुट्टी वाला, डालती तेन काला काला करत हे किथे। अच्छा, यही कर रख दऊँ का? सुन, ये मेरान उती मत जान गा ते मोर साथ रहता। संगवारी हो, पहली हमन ना फटाफट ये गड़िया लेथन, ओखर बाद थोड़ा से देखाबो, काबर की, काबर की, काबर की। काय संगवारी हो, ये साल जेन भी होही, अउ सीखे वाला बात हे। 2 साल पहिली के बात हे का भूरी, हमन छोटे वाला जामुन वाला भंटई इही म बोए रहेन ना? हाँ। 2 साल पहिली के बात हे, मतलब जामुन वाला भंटई बोए रहेन। अउ अइसे विल्ट के शिकायत, अइसे उकटा रोग जेला किथे, शायद उही ल किथे का, विल्ट अइसे पूरा अपन पूरा बारी के हमर भांटा सुखा गे। हव, अउ आप मन ला देखात हंव, ये जेन गैप हे, ए मेर भांटा रहिस हे, उहू मेर भांटा रहिस, गैप दिखत ना, खना के फेंका गे। ये पास गैप हे, यहाँ पास भी भांटा रहिस हे, खना के फेंका गे। अउ ये देखो, तो भगवान से प्रार्थना हे, उही बीमारी मत आवय। ये दे, जेन आवत ना, ये दे, काय कि अतका मेहनत करत हन, ये दे, सुखा हे पत्ता, एहू पेड़ सुखा हे, ये दे। ये दे सुखावत हे। ये पानी ज्यादा के तो नहीं होही, पानी तो ऐसे 2 दिन, 1 दिन के गैप में चलाथे, ये दे आज नहीं चला हे, कल। पकड़ तो। हाँ। नहीं, काय कि ज्यादा रोज नहीं चलाथे नींदे बर कि कइसने? रोज नहीं चलाना है ना, वो काय ज्यादा पानी में तक ये हो जाथे वो। हाँ, हाँ, पानी के नो है वो, हाँ। तो वही शिकायत है संगवारी हो, ये दे एक जग बीच बीच के मन ला ना खन के फेंके हन। मतलब ये है कि 20-30 पेड़ है ना, पूरा खतम हो गए। तो उखरे डर हे भगवान विल्ट मत देवय, जतका खर्चा करत हन ना, ये थोड़ा बहुत वसूला जाए रे भाई। 1-2 महीना अगर रही गे भांटा के पेड़ ना, तो खर्चा ह आ जाही। ये भूरी, येला ज्यादा ये मत करना, अपन ला तो ऊंचा करना नहीं है, भांटा के पेड़ तो ओतेक ऊंचा नहीं है। चल, जुगाड़ लाए संगवारी हो, तार अउ हुक। ये हमर बाड़ी के हे। बाड़ी के? बाड़ी में बांधा हो इसने? बाड़ी में का? बाड़ी जावंव त इही काम करंव। बाड़ी जावंव त इही काम करंव, कहाथे। घाई ठेसा। अउ एखर बर ना मोला एक ठो खेती करना है, नार वाला बरबट्टी के। अउ बांधे लाथे त नहीं, एला देखना है मोला। सब आ जाथे। ठीक। घाई अम्बी मन ठेसन, होल मारन, मोटा मोटा सब बर रहे। आय? भाभी कहात हे, मैं रहितेंव त रस्सी बांध के भांटा सीधा कर देतेंव कहात। ठीक, ठीक, रहिबे, अभी नहीं त रहिबे, कोनो दिन में त रहिबे। 1 साल नहीं, 2 साल बाद रहिबे। भांटा लगाबो ना, एहे वाला 212 नंबर काला वाला ग्राफ्टेड बैगन लगाबो, भले एक पेड़ ह 20 रुपया पड़य। तो संगवारी हो, फाइनली वो एहे ला बांधे के चालू कर देन। का हरे दाऊ, काय के ही याद भुला काहीं के जेन भी हे, ओतेक नहीं जानन हमू मन। ट्रैप नो हे का? हाँ, ट्रैप बांधे के चालू कर दिस। अउ काय चॉकलेट कस हरे वो ह, दवाई हरे। ए, दवाई हे ना ओखर का। ओकरे सुगंध या जैसे भी हबे चॉकलेट हे। आही ना, तहन कीड़ा मन ह ओम फंसत जाही। फाइनली संगवारी हो, अभी येला फिट कर डरे हन, लगाए के बाकी हे। एक ठन ला इसने वायरिंग हो गे। वायरिंग हो गे, कनेक्शन बाकी हे, तो एक ठन ला भी ओमे लगाए हन, ये दे, अउ चला जा। तो ज्यादा नहीं करेन भाई, के जगह हे भूरी? पांच जगह। पांच जगह, एक जगह लग गे हे, चार जगह अउ बचे हे। काय कि ये वाला में चल, सैंपल के रूप, एती आन पगली, सैंपल के रूप में अभी करत हन। हाँ। बाकी सक्सेस हो गए ना, बने बने हो गए ना, तो बाद में जैसे भी देखबो। मतलब फसल बोबो तेमे देखबो या जैसे भी होय। हाँ, उसने गुरमेट दो चार भावा। नहीं, अउ फसल बोबो तेमे नहीं। अभी एमे सैंपल ये पांच ठन लगा के देखत हन, काय कि आंधी तूफान में ये हो गए, पानी बादर में गए, खराब हो गए, तो पांच ठन अपन पार रिही, जेला कभी भी चल यूज कर यूज कर सकथन। 10 ठो रिहिस हे। हव। त संगवारी हो, फाइनली ट्रैप लग गे हे अउ पांच जगह लगाए हन, बताए हन आप मन ला ते हिसाब से। अउ पांच जगह में तो लग गे हे अउ बांस वांस के जुगाड़ जैसे भी होए अपन बांध बांध के तार में करे हन। अउ सोचत हन कि कल ये साइड के जो भांटा हे ना गुलाबी वाला, वो ज्यादा ये दिखत हे। कल परसों जैसे भी होए देखबो त वो ह ये हो जाही। पगली, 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 ये कैसा हो रहा है? वो जग सुखावत आँखी लोमहात हे का? यहू सुखावत हे। का यार? जतके संगवारी हो, हमन ह इलाज करत हन ये भांटा के, मतलब अच्छा रहिस हे कहिके, ततके देख सकथो। तो कल सोचत हन संगवारी हो, कल भांटा तोड़ाई करबो 20 से 30 किलो। मंडी में तो भांटा ह खैर सस्ता हे, 8 रुपया, 7 रुपया किलो जावत हे, मगर कइसे करबे, तोड़े लगहीच हे। जी भी बेचही त ओकरो बर एक आध कन रखही अपनो बर, बेचे बर। कुछ मोर बर रखहूँ अउ कुछ मतलब मंडी लेगहूँ। उपरा निकल गे ना, तेला मंडी लेगही। तो चलथन। ठीक हे, आज के वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। अउ वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो, वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब कर दहू। अउ फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।